भोजपुरी इंडस्ट्री में इस समय सबसे बड़ बवाल खेसारी लाल यादव के जन्मदिन के लेके मचल बा। हर तरफ बस यही बात के चर्चा बा कि का पवन सिंह के मेहरारू ज्योति सिंह खुद खेसारी के बर्थडे में गईली है। सोशल मीडिया पर कार वाली एगो फोटो और कुछ वीडियो के जरिए ई दावा कइल जा रहल बा कि ज्योति सिंह कैमरा के सामने आके खेसारी के साथ देवे के बाद कबूल कइले बाड़ी। आखिर ई वायरल दावा के पीछे के असली सच का बा? का वाकई ज्योति सिंह पवन सिंह से बगावत करके खेसारी के हाथ थाम ले बाड़ी या फिर ई सब खाली एगो रचल गईल साजिश हल? ई पूरा विवाद के एक एक परत अब खुले वाला बा। भोजपुरी इंडस्ट्री के दो दिग्गज शेर पावर स्टार पवन सिंह और ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के बीच के रार तल पूरा दुनिया जाने ले। बाकिर 15 मार्च 2026 के रात पटना के सड़कन पर जवन नजारा देखल गईल वो पूरा बिहार और यूपी के भोजपुरिया जवार में ऐसन तूफान ला दिहिले बा जेकर गूंज अभी थमले नइखे थमत। खेसारी लाल यादव के जन्मदिन तल हर साल मनेला, बाकिर ई साल के जश्न खाली केक काटे तक सीमित न रहल बलुक ई एगो बहुत बड़ पारिवारिक और राजनीतिक विवाद के केंद्र बन गईल। जैसे ही घड़ी के सुई रात के 12 बजवलस, पटना के कोना कोना में खेसारी के चाहने वाला लोग के ऐसन सैलाब उमड़ल की लागे लागल पूरा शहर खेसारी मय हो गईल बा। आतिशबाजी के शोर और डीजे पर बजत गानन के बीच अचानक एगो खबर सोशल मीडिया पर ऐसन फैलल की मानो ज्वालामुखी फूट गईल होखे। खबर ई रहे कि पवन सिंह के मेहरारू ज्योति सिंह खुद अपनी गाड़ी से उतर के खेसारी लाल यादव के जन्मदिन के बधाई देवे उनकरा प्रोग्राम में पहुंच गईली बाड़ी। ई खबर के उड़ते इंटरनेट पर हाहाकार मच गईल, काहे कि अगर ई सच होत तल ई पवन सिंह के आन बान शान पर सबसे बड़ चोट मानल जात। सोशल मीडिया पर रातों रात ऐसन वीडियो और फोटो वायरल होखे लागल जेकरा में देखावल गईल कि ज्योति सिंह एगो लग्जरी गाड़ी के पाछल सीट पर बैठल बाड़ी और कैमरा के सामने ई कबूल करत बाड़ी कि खेसारी लाल यादव ही इंसान होवे जे उनकरा सबसे बुरा दौर में उनकर साथ दहले रहले, यही से आज उनकर खुशी के मौका पर खुद के आवे से न रोक सकली। ई खबर के देखत ही पवन सिंह के कट्टर समर्थक लोग के बीच भारी गुस्सा भर गईल। लोग सोशल मीडिया पर दो गुट में बांट गईल। एगो तरफ वो लोग रहे जवन ज्योति सिंह के बेवफा और धोखेबाज बतावत रहे और कहत रहे कि वो अपना मर्द के सबसे बड़ दुश्मन से हाथ मिला लेली बाड़ी, तल दूसरा तरफ खेसारी के चाहने वाला लोग एकरा के सच्ची इंसानियत और भाई भाभी के पवित्र रिश्ता के जीत बतावत रहे। बाकिर ई पूरा कहानी के पीछे जवन असली सच छिपल रहे वो कवनो फिल्मी कहानी से भी ज्यादा पेचीदा और गहरा निकलल। जब ई पूरा मामला के जांच भइल और वायरल वीडियो के एक एक हिस्सा के बारीकी से देखल गईल तल सच्चाई ई निकल के आयल कि ओही रात ज्योति सिंह खुद ओही भीड़ के हिस्सा न रहली। ज्योति सिंह बहुत ही समझदारी और अपना मर्यादा के परिचय दिले रहली और उड़ अपना के वही कार्यक्रम से दूर रखली। वो जानत रहली कि पवन सिंह और उनकरा बीच के रिश्ता पहले से ही कोर्ट कचहरी और आपसी झगड़ा के दौर से गुजरत बा। ऐसन में उनकर खेसारी के साथ दिखल उनकरा निजी जीवन खातिर काल बन सकत रहे। बाकिर असली धमाका तब भइल जब वीडियो के असली फुटेज में ज्योति सिंह के सगी बड़ी बहन और उनकर महतारी माताजी के खेसारी लाल यादव के भव्य स्वागत करत देखल गईल। ज्योति सिंह के मायके वाला लोग खेसारी लाल यादव के बिल्कुल अपना घर के बेटा नियर सम्मान दिहलस। वो लोग खेसारी के माथा पर तिलक लगवलस और उनकरा के जन्मदिन के ढेरों दुआ और आशीर्वाद देहलस। अब सवाल ई उठत बा कि आखिर ज्योति सिंह के परिवार पवन सिंह के नाराजगी के मोल काहे लेहलस? एकरा पीछे 1 साल पुरान उगहरा घाव बा जवन ज्योति सिंह के दिल पर लागल रहे। जब पवन सिंह और ज्योति सिंह के बीच तलाक के मामला चलत रहे और ज्योति सिंह पूरा तरह से लाचार और अकेली पड़ गई रहली तब पूरा भोजपुरी इंडस्ट्री पवन सिंह के डर से ज्योति सिंह से किनारा कर लिहले रहे। वही वक्त सिर्फ खेसारी लाल यादव ही उड़ अकेले सुपरस्टार रहले जे कैमरा के सामने आके ई गरज के कहले रहले कि ज्योति भाभी हमार माई और बड़ी बहन के समान बाड़ी और जब तक ई भाई जिंदा बा उनकरा मान सम्मान पे आँच ना आवे दी। खेसारी उड़ा मुश्किल वक्त में ज्योति सिंह के मानसिक और नैतिक साथ दिहले रहले। उहे पुरान एहसान के कर्ज उतारे खातिर और खेसारी के प्रति अपना सम्मान जतावे खातिर ज्योति सिंह के परिवार ई साहसी कदम उठवलस। बाकिर ई पूरा घटना के कुछ स्वार्थी यूट्यूबर्स और सोशल मीडिया के विवाद प्रेमी लोग पूरा तरह से गलत रंग दे देहलस। वो लोग ज्योति सिंह के पुरान फोटो और कार के क्लिप्स के एडिटिंग करके ऐसन पेश कैलस जैसे ज्योति सिंह खुद ओहिजा मौजूद रहली। ई लोग सिर्फ व्यूज और पैसा के चक्कर में दूगो परिवार के बीच सुलग रहल आग में घी डाले के काम कैलस। आज स्थिति ई बा कि पूरा भोजपुरिया जवार में हर कोई बस यही बात की चर्चा करत बा कि का ज्योति सिंह के परिवार के ई कदम पवन सिंह के साथ उनके रिश्ता के हमेशा खातिर खत्म कर दी। का पवन सिंह एकरा के एगो साधारण शिष्टाचार मानी है या फिर एकरा के अपना पीठ में छुरा घोंपला नियर समझी है? ई कहानी अब सिर्फ एगो जन्मदिन के न रह गईल बा बलुक ई भोजपुरी जगत के सबसे बड़ सुपरस्टार्स के ईगो, रिश्ता के मर्यादा और पर्दा के पीछे चल रहल पारिवारिक राजनीति के एगो ऐसन महासंग्राम बन गईल बा जेकर अंत का होई इतल आवे वाला वक्त ही बताई। बाकिर एगो बात साफ बा कि ई घटना खेसारी लाल यादव और ज्योति सिंह के परिवार के बीच के रिश्ता के और भी मजबूत कर दिहले बा, चाहे दुनिया एकरा के कवनो भी नाम देवे। पटना के सड़किन पर जवन फूल बरसत रहे ऊ खाली खेसारी खातिर ना रहे बलुक ऊ एगो संदेश रहे पूरा भोजपुरी इंडस्ट्री खातिर। ज्योति सिंह के परिवार के ओहिजा मौजूदगी ई साफ कर देहलस कि अब रिश्ता खाली पर्दा के लड़ाई तक सीमित नहीं खे रह गईल। लोग इहो चर्चा करत बा कि का ई खेसारी लाल यादव के कवनो बड़ चाल हल या फिर ई ज्योति सिंह के मायके वाला लोग के अपन मर्जी। जैसे जैसे रात बीतल विवाद के ई आग और दहके लागल। सोशल मीडिया पर इहो कहल जा रहल बा कि ज्योति सिंह के परिवार के ओहिजा गईला से पवन सिंह के मान सम्मान के धक्का लागल बा, काहे कि पवन सिंह अपना के पावर स्टार कहले और उनकर परिवार के केहू सदस्य उनकर कट्टर दुश्मन के तिलक लगावे बात उनके प्रशंसक लोग के कतई बर्दाश्त नइखे हो रहल। विस्तार से देखी तल
वही रात जब खेसारी आपन केक काटत रहले तल उनकर चेहरा पर एगो अलग मुस्कान रहे। वो मुस्कान जीत के रहे या फिर कवनो पुरान बदला के ई तल खेसारी ही जानी है। बाकिर ज्योति सिंह के बहन और महतारी के ओहिजा देख के मीडिया के कैमरा भी चकरा गईल। कुछ लोग तल यहाँ तक कह देहलस कि अब पवन सिंह और ज्योति सिंह के रिश्ता कभू न जुड़ी, काहे कि ई एगो ऐसन लक्ष्मण रेखा रहे जेकरा के ज्योति सिंह के परिवार पार कर गईल बा। बाकिर दूसरा तरफ ज्योति सिंह के सौंसे इलाका में ई बात फैल गईल बा कि जब पवन सिंह उनके छोड़ देहले रहले तब खेसारी ही भाई बन के खड़ा रहले। तल का एगो भाई के खुशी में शामिल होखल गुनाहल। कहानी में अब एगो नया एंगल ई आइल बा कि का पवन सिंह अब एकर बदला लई हैं, का उहो कवनो ऐसन कदम उठी हैं जवना से खेसारी के परिवार में खलबली मच जाई। भोजपुरी जगत में अब गुटबाजी तेज हो गईल बा। आधा लोग खेसारी के तरफ खड़ा बा तल आधा लोग पवन सिंह के तरफ। बाकिर ई पूरा बवाल के बीच सबसे ज्यादा पिसा रहल बाड़ी ज्योति सिंह। एगो तरफ पति के इज्जत बा तल दूसरा तरफ मायके के लोग के फैसला और खेसारी के कईल एहसान। ई कहानी अभी खत्म नइखे भइल। ई तल बस एगो शुरुआत हल एगो ऐसन जंग के जवना में अब परिवार भी शामिल हो गईल बाड़े। पटना के उरात तल बीत गईल, बाकिर उरात जवन सवाल छोड़ गईल बा ओकर जवाब पूरा भोजपुरी इंडस्ट्री खोज रहल बा। का ई रिश्ता पवन सिंह और ज्योति सिंह के बीच के आखिरी कड़ी के भी तोड़ दी, या फिर खेसारी लाल यादव ई साबित कर देहले बाड़े कि वो खाली गानन के ही नहीं बलुक दिलन के भी किंग होवे। पटना के शुरू भइल बा अब खाली गो जन्मदिन के पार्टी तक सीमित नइखे रह गईल, बलुक ई अब एगो पारिवारिक महायुद्ध के रूप ले लेले बा। जैसे जैसे रात और गहरात गईल खबर ई आइल कि खेसारी लाल यादव के साथे जवन महिला लोग देखल गईल बा उ लोग कवनो साधारण मेहमान न रहे, बलुक उ लोग ज्योति सिंह के परिवार के उस सदस्य रहे पवन सिंह के भी बहुत जानले। ई बात आग नियर फैल गईल कि का ज्योति सिंह के माय वाला अब खुल के पवन सिंह विरोध में खड़ा हो गईल बा। विवाद के और गहराइल रूप पवन सिंह और खेसारी के बीच के दुश्मनी तल जग जाहिर बा। बाकिर जब घर के बाद बाहर आ जाला तल मामला और पेचीदा हो जाला। लोग ई कहे लागल बा कि खेसारी लाल यादव ई जानबूझ के कैले बाड़े ताकि पवन सिंह के पावर के चुनौती देहल जा सके। वीडियो में देखावल गईल बा कि खेसारी के तिलक लगावत समय ज्योति सिंह के परिवार के आंख में एगो अलग भरोसा और सम्मान रहे। ई सम्मान उहे रहे जवन खेसारी वही समय कमैले रहले जब ज्योति सिंह के सौंसे दुनिया ताना मारत रहे।